दादा दीदी सबे तोहनी सबकाय के मैं बोलत ही जे तोहनी जे बाहरे बेंगलोर, दिल्ली, बम्बई, केरला जाहू भी आवाल, तोहनी जे आवाल जे निजर भरोसा में केकनो भी आबा, बेलेक के भरोसा में ना आबा। तोहनी बेलेक के भरोसा में आले बहुत धोखा खाबा। केने कि मैं आए दिन खबर पाते থাকিल जे मोके उ दिनटा एकजन कमेंट कर रहे, नंबर देले, बात करली, उके वीडियो एकटा बनाई देख रहे, तो मैं वीडियो नाई बनाई एखन तकले, उ मोके भेजाई नहीं के फोटो जे उरकम सिरकम घटना हो गेले बोले, ओदर नापाता आहेन दुई जन आहेन बोलत हन। तो मैं ओदर के बोले खोजिल जे तोहनी आवाल जे इतना दूर काम करे वास्ते एकटा घर छोड़ के आवाल इतना दूर से, तोहनी निजार भरोसा में आबा, निजे काम करबा। आए दिन मैं वीडियो बनाते থাকিल बेंगलोर के बारे में और आगे आगे पीछे भी मैं इन्फॉर्मेशन देते থাকিल जे इगला खराब जगह लगे, बेलेग जगह लगे, इगला जगह में आके नशा पानी नहीं करबा, भाल से काम करबा, तोदर फैमिली है तोदर पीछे है, वह खातिर तोहनी के सावधान से थाके लगी और कारो भरोसा में नहीं थाकबा। तोदर गांव के आदमी भी जे तोके आनी न तबे भी तो चेष्टा करे खोजबे जे तोय कान जगहटा में जाथिस और सब जगह के चिने के कोशिश करबे, बेलेग के भरोसा में हमेशा नहीं थकबा। तो मैं बेंगलोर के बारे में वीडियो बनाई रही न, तो मोके उ सब सोचलन के जानी बेंगलोर में आहे आरो मैं एदेर के कोनो हेल्प कर देख पारबो बोल के मोके बोललेन। तो मैं तो वीडियो बनाए के अलावा मैं are कोनो हेल्प नहीं करे पारबो, केने कि मैं एकटा गरीब घर के लागी मैं काम करे का ही काके मैं खोज चले पारबो। तो मैं सिर्फ मोके फोटो दिले मैं वीडियो में लगाई देख पारबो। मोर जितना भी बेंगलोर में मोर यदि वीडियो देखे ना तो ओदर के यदि जानबेन मोर नंबर में मोके कमेंट करबेन तो मैं उतना करे पारबो और मैं बेसी कोनो करे नहीं पारबो। तो केखनो भी आबा सावधान से आबा और भाल से थाकबा, मैं तोदर के बार बार रिक्वेस्ट करिला और इगला घटना सुने नहीं देबा, थोड़ा कम सुनाबा, नहीं सुनाबा बिल्कुल भी।